सखी रेलगाड़ी हो अवतारे सैया मोर बिहारी हो ए हो अवतारे सैया मोर बिहारी हो कि बहरा से खुली गइले सखी रेलगाड़ी हो अवतारे सैया मोर बिहारी हो ए हो अवतारे सैया मोर बिहारी हो कि न्यूज सुन के खुश भइनी टीवी अखबारिया में बनैली हो कटहर के तरकारी हो ए हो बनैली हो कटहर के तरकारी हो कि मेकअप सजाई लेली रूपा वासवारी लेली भइनी निहाई के तैयारी हो ए हो अवतारे सैया मोर बिहारी हो अब प्रकाश के लापिया ओहे जब बहरावा से धरबई भोरया कबारी हो ए हो अवतारे सैया मोर बिहारी हो कि बिडरवा के पापा जब आई हे बहरावा से धरबई भोरया कबारी हो ए हो अवतारे सैया मोर बिहारी हो बहरा बहरा से खुली गइले सखी रेलगाड़ी हो अवतारे सैया मोर बिहारी हो ए हो अवतारे सैया मोर बिहारी हो अरे लालू जी के बेटवा भेजलन 2000 बस गाड़ी हो ओही चढ़ के आवत बिहारी हो ए हो ओही चढ़ी आई है बिहारी हो तनिति सारा कार भेजलन 600 बस गाड़ी हो ओही चढ़ी आवत बिहारी हो ए हो ओही चढ़ी आवत बिहारी हो कि मोदी जी ऐलान कैलन चल रेलगाड़ी हो आएगा घरे सब बिहारी हो ए हो आएगा घरे सब बिहारी हो कि बहरा से खुली गइल सखी रेल